हंसी मजाक ये करो 5 चीज गसन मद नजर थत तेल हेको कंस मजाक करित तेल हेको हंसी मजाक मजाया तम सत करित। नंबर 1 इस्लाम रुकावान क्या असन निश इस्लाम वन फितरी चीज शरीयत इजाजत दिवान मगर इस्लाम वन दपान अत हसा लगान रोक हर कुछ चीज़ मकदार इस्लाम मकदार अत लगन यम कम शराइत गसन। नंबर 1 शरत गोडनुक अगर असनाउन गोडनुक चीज़ या मजलिस मज आसो यछान कि मजलिस गस आसन गोडनुक चीज़ अस गसन अपुज वनुन कि बयानी गसन बयान करें क्या कुरान वन कूलू कौलन सदीदा कत वन शुद्ध तो साफ अपुज वन रसूलुल्लाह फरमोक मुनाफिक आसने खतर 3 निशानी तथ मज निशानी इदा हदस कदबा ये कत कर क्या वन यह अपुज वन तो उलमा किराम लिखान दपान गोडनिच चीज़ ये असनाउन गसन अपुज वन कहें। हदीस मुबारक मुस्नद अहमदस अंदर रसूलुल्लाह फरमोक हलाकत खेज सह शख्स हलाकत तमिस शख्सस युस बेगिस असनाउन खतर अपुज वनान युस मजलिस गरवान खतर मजलिस मज गसन सलिम आसन म्यून दोस्त गोस आसन म्यून रिश्तेदार गोस आसन सलिम कूट गस आसन हाल गस आसन पता क्या वनान अत अपुज फरमोक हलाकत अमिस शख्सस पे हलाकत अमिस शख्सस पे पैगम्बर जनाब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये हंसी मजाक करान मगर अपुज तम वनान तिहंद जबान मज हक नेरान तत वो गोडनुक चीज़ गसो न किज़ब बयानी करें अपुज गसन वन कि अत मजाकस अंदर। नंबर 2 तहकीर तजलील गसन कर गसो न जलील कर गसो न तम सुन हंसी मजाक कर यानी सह बन पे मजाक तथ मजलिस अंदर ये गसन करें कहीं मगर वो सनिस माशरस मज ये आज पर्सन शख्स कोर्मुत टारगेट अमिस यीत्या मजाक करान ये क्या सनान अत मजलिस अंदर जलील कर अगर अमिस ऐब अब वनित सारी मजलिस मज क्या कर जलील कर। उलमा किराम लिखा अगर अमिस ऐब अमिस मज चीज़ मसलन यह छोट अमिस वन छोटू छोटू यह अत पे राजी ग अमिस शरारत खसान दपान तेल हेको अमिस यह वनित मगर अगर यह नाराज ग अत नावस पे तेल हेकोस यह नाव टीप कड़ित क्या कुरान ती वनान वैलुल लिकुल्लि हुमज़तिल लुमज़ा बर्बादी तमिस शख्सस युस नाव तो टीप कड़ान युस हर कंस क्या कड़ान नाव कड़ान हकीर करान नाव तो टीप जलील सना कर। सूरह हुजरातस अंदर अल्लाह ताला फरमावान या अय्युहल्लज़ीना आमनू ला यस्खरु कौमिन मिन कौमिन असा अन यकूनु खैरन मिनहुन्ना ए मुसलमानो ये ना तुम मजाक ठठ मखूल कंस करान क्या पता कि यमिस तुम ठठ मखूल करान सह बेहतर तुंद खुद खैरन मिनहुन वला निसाउ मिन निसाइन न गसन जन मखूल कर असा अन यकून खैरन मिनहुन्ना क्या पता जन यमिस मजाक करान सो जन तम खुद बेहतर तम अल्लाह ताला रुतब तम तकवा खुदा सुन अल्लाह ताला नश कुछ रुतब तो कुछ मरतब तमिस पता मगर सह तमिस ठठ मखूल करान। वला तलमिजू नजो ऐब कड़ान अनफुसकुम पानस वला तनाबजू बेजु नाव तो टीप कड़ान कंस बिल इल्का बीसल इस्मुल फुसूक बादल ईमान कूता बुर नाव तो टीप कड़न पत ये तुम ईमान ओनो यानी ईमानदार सं शयानी शान छन ये सह क्या कंस नाव तो टीप गो। नंबर 2 गसो कर तहकीक तजदील गसन कंस कर कहीं अत आयत मज अल्लाह ताला मर्दन हूं अलग तस्किर करान जनिन हूं करान अलग तस्किर। कुरान उसलूब कुरान इजमाली हुक्म बयान करान कुरान ये वन कुतिबा अलैकुम सियाम तथ मज मर्द तो खातून दोनवे मगर ये अल्लाह ताला कर अलग अलग तस्किर अत मुफस्सिरीन किराम लिखान दपान इस्लामस मज कॉन्सेप्ट मखलूत यानी ये मर्द तो जन हालस मज यकजा यह कॉन्सेप्ट इस्लामस मज क्या जन क्या करान मर्दन से मजाक मर्द करान तवे कोर अल्लाह ताला ये अलग अलग तस्किर मर्दन से जन से गो अम तल तोर फिक्र जन अगर तुम हंसी मजाक तुम गसन जन से कर मर्द गसन मर्दन से कर तवे कोर अल्लाह ताला ये दोन हुंद तस्किर बे ममानत करने यानी हंसी मजाक मना करने क्या मगर ये जलील सुन कह कर तथ जलील पसंद आई पाबंदी लगाओ अम क्या
यम साथ ये माशरस मज कड़ान सैनिस माशरस मज फसाद तो बिगाड़ गसान ये कह जलील तो खार करोन पत बनोन टारगेट यो शख्स अम सो सोन माशर क्या गसान खराब गसान तवे आयन अलग अलग तज़किर करना बेकिस हदीस पाकस मज फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमुक शरीर पसंद सह शख्स युस बेकिस सान क्या करान तहकीर तो तस्दील तमिस सान कर सह तमिस जलील सान कर फरमुक बदतरीन सह शख्स युस बेकिस क्या करे जलील सान कर हजरत आयशा रज़ी अल्लाह तआला अबू दाऊदस अंदर तिरमिज़ीयस अंदर तह हदीस मुबारक अम कोर अकि अज़वाज मुतहरात हुंद तज़किर अकि दह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अज़वाज मुतहरात आसो रिज़वान अल्लाह ताला अलैहिम अजमईन ओंदे कोरुन तज़किर पत कोर अकिस अज़वाज मुतहरात हुंद तज़किर तम सुंद कद वो ছোট यानी अम कोर रावी करान बयान अम हसा कर यम अल्फाज इस्तेमाल जन ते बसान अम यह क्या यह ছোট कत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोमिस फरमोनस कि ऐ कोड़ पन्ने ज़बानी मुबारक में सह अल्फाज अगर यह समंदरस मज लगाओ सह समंदर आब तह गुरहुन यह लफ्ज अतन इस्तेमाल कोर्त गो नंबर 2 गो कह तहकीर तजलील करुन नंबर 3 यमिस ते जोक करो मजाया करो सह गि खौफ गुन तमिस दिलस मज पैदा करुन कहें तमिस गि खोचुन क्या जोकस जोकस मज करो सह जोक तमिस युथ तमिस खोच सह तमिस पे हार्टस पे तमिक असर साहबी करान बयान अक लट यह मुस्नद अहमदस अंदर हदीस मुबारक अबू दाऊदस अंदर अब्दुर्रहमान सलमी करान रिवायत दपान अकिस सफरस अंदर पैगम्बर जनाब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सत सफरस मज पकान अक साहबियन हसा कोर जोक बेकिस साहबियस ये साहबी उकन द्रा अम हसा तमिस रज चूर ऊंट सज रज अत रज सफरस मज वारिया कीमत यथ पे आज वनो गाड़ी पेट्रोल जहाज पेट्रोल अगर पेट्रोल खत्म गस क्या करो सहरास मज ये पेट्रोल पंप दपान यह साहबी हसा खूज जबरदस्त अमिस गई गशी तारी पानस पे अम दोप राज कोत गई दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह माजर वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोर मना दोप कह मुसलमान गस मुसलमानस मजाकस मज क्या अमिस पे खौफ तारी करुन कहें यानी अमिस साहबी सुन गर्ज उस यह राज चूर नीन कह तेल कर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे हद मुकर्रर अमिस खरोय अकोई मकसद बह कर अमिस क्या बह कर अमिस जोक मगर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क्या कोर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना गो खौफ गस कंस पे तारी गुन कह जोकस जोकस मज करो वनोमिस मलिस गई ऐ हू या मलिस गई यह माज गई ऐ ये चनिस गरस अलो अल्लाह ताला दिन नजात नार अमिस गस यूता खौफ गमिस अमे गस वो जोक कर कहें गो नंबर 3 यम सात कंस जोक करो तमिस गस खौफ गुन जोक सह नंबर 4 जोकुक महल तो अमुक मौका वो स्पेस एंड टाइम यानी ये सात जोक करो तन गो जोकुक मौका आसन यह कह गो कुछ जाए तजियतस तत लगो जोक कर तम दपान यह कुछ पागल पागल खान दपान उलमाए किराम जोकुक महल तो मौका गस आसन यन तजियत मजलिस तथ तजियत कत कर यन खुशी हूं मौका तथ खुशी हज कत कर दपान यह गि अमुक टाइम गस आसन क्या कि हिकमत क्या वन तेल कंस वन यह दाना तो हिकमत वोल दाना तो हिकमत गई यह तो दाना तो हकीम हिकमत वोल सह करान सह कत तन सह शूब तति सह कत करान पैगम्बर जनाब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो इब्न माजस अंदर हदीस मुबारक अबू दाऊदस अंदर फरमोक 3 चीज़न मज गस जोक कर अगर जोकस मज तम 3 चीज़ वन नाफिज गसान नंबर 1 निकाह फरमोक जोकन मज अगर कंस निकुक पैगाम दियो निकाह मुनकिद गसान नंबर 2 जोकस मज वनो तुम पे खानदार मे दित ऐ तलाक यह नाफिज गसान नंबर 3 जोकस मज वन कंस गुलामस मे कोरुक सह आजाद यह आजाद गसान चे जोक कोर्मुत दोप नाफिज 3 चीज़ ये यमन चीज़न मज गस जोक कर या जोकस मज पे पे अमिस ना बस अम विज मे जोक कम सात कर फरमो कि 3 चीज़ यमन मज गस जोक कर कहें गो नंबर 4 वो मौक तो महल स्पेस एंड टाइम जोकुक टाइम गस इथे पे हर विज यन तो तक लगो जोक कर वो वन अतन मा मूदमुत कह अत मा तजियत वोतमुत अतन तो नमो जोक कर दपान अम नंबर 5 मुबालग गस जोकन मज आसन कह मुबालग मतलब गो हमेशा जोक कर यन गस तन क्या करान जोक कर बस हंसी मजाक कर यह गि जिंदगी वतीर आसन कहें
यह गژھِ नہٕ أمۍ سُنٛد زندگی ہُنٛد ؤتیٖر آسُن کینٛہہ. یہِ چھِ فِطری اکھ چیٖز, فطرت چھِ اَتھ قبوٗل کران, مگر ہمیشہِ گژھِ نہٕ عقل تہِ چھِ یی وَنان کہِ ہر کُنہِ چیٖزَس گژھن حدوٗد آسٕنۍ. اِنسان گژھِ اَسُن, یہِ گژھِ گِنٛدُن, یہِ گژھِ درٛوٚکُن, مگر اَتھ کیٛاہ گژھن, اَتھ گژھن حدوٗد آسٕنۍ. مُبالغہٕ گژھِ نہٕ آسُن کینٛہہ. اَمہِ سۭتۍ کیٛاہ چھِ گژھان, ییٚمہِ ساتہٕ یہِ ہمیشہِ چھُ اَسان آسان, اَمہِ سۭتۍ چھِ گژھان حقوٗقُل عبادت چھِ گژھان پامال, یعنی بنٛدن ہٕنٛدۍ حقوٗق چھِ گژھان پامال. ہمیشہِ ہسی مزاق کَرُن. اِسلام چھُ اَسہِ اعتدال اکھ یَژھان, اِسلام چھُ اَسہِ اکھ اعتدال دِوان. اور اعتدال چھُنہٕ جوکسٕے یوت منٛز کینٛہہ, عبادتس منٛز تہِ چھُ اعتدال. یعنی اَسہِ چھِ اللہ تعالیٰ چھُ فرماوان وما خلقت الجن والانس الا ليعبدون, جِن تہٕ اِنسان بنٲے مےٚ کَمہِ خٲطرٕ, مگر عبادتن تہِ چھُ اللہ تعالیٰ ہن اکھ اعتدال تھوٚمُت. نٮ۪ماز چھِ فرض, یِم چھِ 24 گٲنٛٹن منٛز کٔژ, 5. اتھ منٛز تہِ چھُ اللہ تعالیٰ اکھ اعتدال تھاوان. ہاے چھُ, یہِ چھِ زندگی منٛز فرض اکھ. خۄدا چھُنہ, تٔمِس چھِ سٲنۍ فطرت پتہ, تٔمۍ سُنٛد چھُ اِنسان سُنٛد مِزاج پتہ. روزٕ یِم چھِ ؤریَس منٛز کَتہِ لَٹہِ پیٚوان تھاوٕنۍ, 1 لَٹہِ. زکات یہِ چھِ پیٚوان کَتہِ لَٹہِ دِنۍ, 1 لَٹہِ ؤریَس منٛز. ہر کُنہِ چیٖزَس چھُ اعتدال تھوٚمُت اللہ تعالیٰ ہن. وَأَقیٖمُوا الْوَزْنَ بِالْقِسْطِ وَلَا تُخْسِرُوا الْمِیزان. ہر کانٛہہ چیٖز چھُ بیلَنس منٛز تھوٚمُت اللہ تعالیٰ ہن. ییٚمہِ ساتہٕ أسۍ یہِ بیلَنس چھِ ڈِسٹٔرٕب ژھٕنان کٔرِتھ, پَتہٕ چھُ فساد گژھان کَتھ منٛز, دُنیاہَس منٛز. گوٚو اَتھ منٛز چھُ اکھ بیلَنس تھاوٕنۍ. ہمیشہِ جوک کَرُن, یہِ چھِنہٕ أکِس موٗمنہِ سٕنٛز شیا نِشان. ییٚتٮ۪ن جوکُک ٹایم آسہِ تَتٮ۪ن پَزِ جوک کَرُن, ییٚتٮ۪ن نہٕ جوکُک ٹایم آسہِ تَتٮ۪ن گژھِ نہٕ. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمو کثرت سان ٲسۍزیو نہٕ جوک تہٕ ہسی تہٕ مزاق کران کِہینۍ. اَمہِ سۭتۍ کیٛاہ چھُ گژھان, دِل چھُ گژھان کیٛاہ, مردٕ. یہِ چھُ ترمذیَس اندر حدیث مُبارک. فرموک ییٚلہِ تُہۍ ہمیشہِ ٲسِو تُہۍ کیٛاہ کران, اَسنَس کُنُے گژھان. اَمہِ سۭتۍ کیٛاہ چھُ گژھان, تُہُنٛد دِل چھُ گژھان مردٕ. پَتہٕ چھُو تُہۍ ٲخرتَس منٛز گژھان کیٛاہ, ٲخرتچہِ فِکرِ منٛز چھُو تُہۍ گژھان کیٛاہ, غٲفِل. ییٚتہِ چھُ کران حدیث مُبارکَس منٛز چھُ آمُت کثرت سان ٲسۍزیو نہٕ اَسان, یعنی اَسنَس آیہِ نہٕ پابنٛدی لگاونہٕ کینٛہہ, بِلکُلٕے اَسان ٲسۍزیو نہٕ کِہینۍ, بلکہِ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمو اَسان ٲسۍزیو مگر اعتدال سان, کثرت سان ٲسۍزیو نہٕ آسان ہمیشہِ. اَمہِ سۭتۍ چھُ دِل گژھان کیٛاہ, یِم چھِ مردٕ گژھان, یِم چھِ سخت یِم دِل گژھان. گوٚو اَتھ پٮ۪ٹھ گژھو أسۍ روک لگاوٕنۍ. اَوَے چھِ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ فرماوان ہسی مزاق اَسان ٲسۍزیو تیُتُے یوٗتاہ بَتَس منٛز نوٗن چھُ آسان. یعنی بَتَس منٛز نوٗنَس چھُ آسان, اگرے کَم آسہِ یہِ چھُنہٕ کھٮ۪نہٕ یِوان کِہینۍ, اگرے زیادٕ اوس توتہِ چھُنہٕ کھٮ۪نہٕ یِوان. گوٚو یہِ گژھِ اعتدال سان آسُن. اگر نہٕ کٲنٛسہِ ہِنٛدِ زندگی منٛز خوشی آسہِ نہٕ کِہینۍ, أمِس لگہِ نہٕ زندگی مَزٕ, یہِ آسہِ ہمیشہِ غمگیٖن روزان, مگر خۄش تہِ گژھِ آسُن, اَتھ منٛز گژھِ اعتدال. اگرے زیادٕ أمِس خوشی گٔے, یہِ آسہِ ہمیشہِ اَسان, یہِ روزِ ٲخرتچہِ فِکرِ منٛزٕ غٲفِل. حضرت علی رضی اللہ تعالیٰ فرماوان جوک مزاق تہٕ اَسُن گژھِ تیُتُے یوٗتاہ بَتَس منٛز کیٛاہ چھُ آسان, نوٗن چھُ آسان, چایہِ منٛز نوٗن چھُ آسان, تیُتُے گژھِ اَسُن. گوٚو اَمہِ تَل ترِ زٕ کَتھٕ فِکرِ, ہسی مزاق اَسُن یہِ تہِ چھُ جٲیِز, مگر اَتھ چھُ حد, زیادٕ تہِ چھُنہٕ اَمہِ عبوٗر کَرُن کِہینۍ. گوٚو اَتھ یِم ٲسۍ 4 اَمِکۍ 5 اَمِکۍ روٗل کہِ اگر أسۍ اَسو, یِم 5 روٗل گژھن آسٕنۍ. نمبر 1 بہٕ وَنہٕ بیٚیہِ کِذب زبٲنی, اَپُز گژھُن نہٕ جوکَس منٛز وَنُن. نمبر 2 کٲنٛسہِ گژھُن أسۍ تزلیٖل کَرٕنۍ کِہینۍ, کانٛہہ ذٔلیٖل ژھٕنُن کٔرِتھ. نمبر 3 دہشت خوف گژھِ أمِس طٲری گژھُن. نمبر 4 موقعہٕ تہٕ محل, ٹایم اینڈ سپیس گژھِ آسُن جوکُک. نمبر 5 مُبالغہٕ گژھِ نہٕ آسُن, ہمیشہِ گژھِ نہٕ یہِ جوک کَرُن کینٛہہ, ہمیشہِ گژھِ نہٕ یہِ جوک کَرُن کینٛہہ.